नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन भरनी देवत हंव। जेन भी व्यक्ति ला मारना हे, मैं भरनी मंत्र दहां, वो चावल ला बहार के, काली पिरित चावल से बहार के दुश्मन ला फेंक के मार दे, उही जग पड़ाक ले गिर जही, गिरिस अउ खतम हो जही। अउ मैं ला बता दो, सिद्ध करे ल पड़ही। सिद्ध मतलब एक ठा खप्पर लगही, लाल के खप्पर, कपूर अउ आम के लकड़ी, ये मंत्र ला ओमा हवन करना हे। हवन मतलब तिली, घीव, गुड़, जवा, चावल, अतना चीज से मिला के हवन करना हे। हवन करे के बाद 108 बार हवन कर, ओकर बाद एक नींबू काटना हे। नींबू को काटबे, आधा नींबू में दू ठा लौंग गड़िया, आधा नींबू एक ढक्कन दारू डार के मंत्र पढ़ा तो खप्पर में निचोड़ दे। ओकर जब भी वो तोर प्रयोग करना हे, जब भी तोला प्रयोग करना हे, दुश्मन ला देखत हस आवत जात, दुश्मन जात हो, काली पिरित चावल धर इसे, अब फेंक के मार, फेंक के उही जग पड़ाक ले गिर जही, परिस ते उठे नहीं सकय, वो तुरंत उही मेर खतम। एखर मैं मंत्र बतात हंव। जय चांदगढ़ बड़ादेव गांव के ठाकुर प्रथम भारा मातंगी पुनी भरा सरस्वती शारदा शीतला सुमला देवी को भारा, बिमलपुर बिमलाई सम्मलपुर समलाई को भारा, रतनपुर महमाई डोंगरगढ़ बमलई भारा, करो को मंच गिद्दा भारा, निंगवा भारा, चौथ भारा, बंगला पान भारा, नरिया सुपारी नमन हरदी को भारा, मोर भारे मगुरु भारे महादेव पार्वती भारे, करू को मंच बैगिन बैगा के भारा, मोर माँ समूह को देवी बबी कवि चटपट मर जा। दोस्तों, यही मंत्र हरे, ये सिद्ध करना हे। जय माँ काली।